खेत में किम बोआ बीज आली ध्यान भी सै के? ध्यान क्यां तै कोनी? बेरा ना, तो मन्ने न्यू कहा रो बीज रला दिए, वो फलाणा रला दिए, इब काल जिक्र आया कोनी थारा। वो छोरा लाग रहा है पाणी पाथ के, एक बार पाणी तो लागण दे, बीज क्यां में गेरेगी न्यू? लेट घणे होगी इब काल तो। लेट तो या बाड़ी है। बाड़ी के करी, बाड़ी ने काटी ने 20 दिन हो गए। 20 दिन क्यां तै हो गए, ठाई तो कोनी उनने वा। यो काम थारा सै, छोरे ना कह रोई डाल की बात है। ना, छोरे ने क्यां ने कहण दे, घर ने बैठा ले उसने। समझे कोनी, न्यू कोनी कहूँ मैं। सेती लाग के करवा दे एक तो। अरे टाबर ने पूरा ज्ञान थोड़ा है, वो गेर देगा एक पासा कूणे का में, वो कूणा पाछे चोबणा पड़ेगा, ठाणी पड़ेगी वो बस। अरे इसी बात कोनी थी, तूने कोनी कही थी कि मैं रोशनी ठाओगी, कि मैं वो किताबों ठाओगी, हैं? अच्छा। उनकी पड़ी है वो। ए भगवान, यो आदमी कड़े ये बैठा था बोरा की ठा के किस तरह कट्ठी करा? तै रह गया बावळा है मेरे विचार में। तो पड़ोसियां की बाट देखेगा के? उनका तो जी में आवे जो ठावेंगे, उठा ठू के एक पासे में रीड़ा ला दो, और क्या अगला ने कह दे, उनको ठाओ भाई ना, हम इकट्ठी करा सां। तन्ने आवा बात है, घर ने बैठी ने डबल खपात कोनी होंदी उसमें। बात क्यां ना आण दे, सेती ले जाया कर सवेरे पहली, तन्ने तो पड़ी ना आदत है, क्यों आगे आगे खर के ले जांदा, चल खेत में चल लांगे। इब टाबर काम करण आले होगे, तो भी मेरा ओढ़ का रह गया के? तो लाग रहा यार छोरा, ये पाणी पात तो छोरा ही लगा हुआ है। वो छोरा न बांध दे तू तो जेवड़े ते। और के करेगा वो? हैं? खेती आला तू ना करण दिए, और किते तू ना लिकड़न दिए। अरे तो सर फोड़ेगा के और वो? एब न्यू करे, दूध टांग राख्या किटली का में, और चाय चीनी घाल राखी सै, ले जा, और शाम ताई खेत में रहना है। और जे दूसर भूख लागदी हो, तो रोटी भी घाल दूंगी मैं सेती। वो छोरे की रोटी और घाल दे रे, मैं ले जा रे। छोरा रोटी तड़के ही परांठे खा के जा सै, तेली जू कोनी आड़े, 12 बजे खाऊंगा, टेम भी तन्ने फिक्स चाहिए ना। काम करनी है ना, भूख लग गया खेत में, ठीक है। वो तड़के खा के गया था ना, तो ये भूख लगी पाओगी उसने, 2 बज रहे हैं। आप मन्ने एक बात बताओ। पूछ ले। इस घर में मेरी वैल्यू है कि ना है? वैल्यू? के बात है? ये के हो गया? तू पूछो के ना होया? के ना होया? किम बात सै ना वा बता दे। और सुबह पहली मैं ड्यूटी पे जाऊँ ना, दिमाग खराब करके मत भेजा करो घर ते। मैं दिमाग खराब करूँ हूँ? किमे बात कह दूँ, आपका दिमाग खराब जब भी हो जा है। दिमाग सही कहण आली कौन सी बात कहो तुम सुबह पहली? दिमाग हो तो खराब होवे ने। सारा थारे में सै। हाँ। मैं तो पागल हांडू हूँ। ये तो मन्ने खामेखा की सैलरी दे है, क्योंकि दिमाग तो मेरे में सै कोनी। शायद। शायद। ये बात सै ना वा बता दे, शायद के मार गोली। इस घर में मतलब मैं हूँ ही कोनी, बस वा एक बडली बडली है, उसे सारे पूछताछ करी जाए। मन्ने न्यू ना बता दे के बडली की पूछो, बडली की न्यू पूछो कि वहाँ का काम करे है, इज्जत तै सब तै बोले है, अर तन्ने काम सै कोनी इस घर में, क्योंकि ठाली रहना। अरे एक बात और सुन ले, प्रेग्नेंट सै भाभी, अरे तन्ने तो आगे आगे काम और करना चाहिए, अर तू उसकी बुराई लाग जाया करण। सुन, इस फोन तै अर इस बेड तै न्यारी चीज है इस घर में, और इंसान भी है, उन तै घुले मिलेगी ना, जिब तू ये तेरी इज्जत करेंगे, अर तेरी इज्जत घणी करे सै वे, पर तेरा समझ में ना आंदी वा इज्जत, तेरा रास कोनी आंदी। मतलब के कहना चाहो हो? इस घर में वे मेरी इज्जत भी करे हैं, वे मेरा काम भी करे हैं, मेरे सींग फंस रहे ना जो उनका टक्कर मारूं जा कने, यही बात होगी। जब मैं काम ना करूँ ना, यो घर सिड़ जार। अच्छा। कितना तो गंद काढ दिया इस घर में ते। सारे में बड्डा गंद तो इस घर में आ गया। के, के? किमे ना, मैं तो यह कहूँ, तेरा आगा हाथ जोड़ू हूँ, सुथरी ढाल रह लो इस घर में। अरे वा भाभी मेरी गऊ बरगी सै, अर तै उसके ले जिब्बे उसका गैर लगाण पे तुली रहे। अच्छा, गऊ बरगी है, उसे लुगाई बना लो रे, उसे राख लो। इस चोंच ने ना बंद रखा कर, सारी ने उल्टी मत बोल्या कर। तू उसकी मेर क्यों हो हमने? भाभी है मेरी माँ समान सै वा, अर तू बोलने के लाग रही है, मेरा न्यू कोन समझ में आंदा। इस दिमाग में ना किमे धर ले, समझ ले कुछ। तो आपने सिर्फ वाह वाह दिखे है, मैं वाह वाह कोनी, मन्ने वो सारा घर दिखे है, तू भी दिखे है। देख ली। देख ली। इस तरह बोल लगी जाणा तो मैं तन्ने जानदा है कोनी, बस इन्ने इन्ने जानू सूं। सही समय पर हर चीज सही होनी चाहिए, बस या हो है। जै मैं इतनी बेकार हूँ तो क्यों राख रहे हो? छोड़ो मन्ने मेरे घरा। मन्ने बेकार कद कही? खुद का मुंह तो खुद की बुराई मत करया कर, ठीक सै? जिसी सै तू, तू मन्ने भी बेरा, अर तन्ने बेरा जिसी सै। बस इस घर का सोहनी ढाल काम करया कर, इनकी इज्जत करया कर, आगा आगा काम करना चाहिए तन्ने, जिब्बे तेरी पूछ होगी, हैं? अर किमे देना लेना है, चाहे नू कहनी चाहिए, तुम तो है ना, इनका जिठानी का हाथ में दिया करो देना लेना, नू की तेरा हाथ में, तू तो नू चाहो तेरा हाथ में चाबी आ जा, यार तू इन घर तै सारे ने काढ़। जब मैं अपनी आली पाऊंगी ना, जब सब के मेरे हाथ में आओगा। आगी समझ? जिस दिन मैं अपना आली पा गया अर यो हाथ छूट गया, जिब कौन आओगा अपना आली पे? मन्ने ना बेरा, बकवास मत ना करो मेरे गेले। अर मैं नू कहूँ थी, बाजार में ले चालो मन्ने। या इतनी देर की कल्याणी हुई थी कि या बाजार पे आली? मन्ने नू बता दे, मेरी माँ तन्ने बाजार में जाना है, इतनी देर माथा पचाई तो कोनी करनी पड़ती। बाजार, बाजार, तन्ने और किमे दिखे कोनी? ये सूट दिखे सै, बस बाजार दिखे सै, खुआ ल्याओ, प्या ल्याओ, दुआ ल्याओ सामान। ए, मन्ने नू बता दो, लेके चालोगे ना ले चालोगे? संडे आला दिन लेके चालूंगा मैं, तेरी खातर ड्यूटी ना छोड़ूं, ठीक सै? मैं संडे ना जाऊं। ना जा तो टाल कर दिए। मैं तो आज जाऊंगी। जा, यो राह पड़्या। लेके चलो, दो पैसे। पैसे दूं? क्यों, पेट पर लागे पैसे? तेरा बाप ना खल की बोरी गेर के जा आड़े, ना गेहूं की गेर के जा। मैं कमा के ल्याऊं हूँ अर मैं इस घर ने चला रहा हूँ। पर कृपया ध्यान रख तू या बस। और सारी बात सही है, लेकिन मेरे बाप ते नहीं जाओगा, उड़े जाके बात बिगड़ जाएगी। यो म्हारे घर के सुन्ने हांडे सै। ताले तो सही सुन्ने। तो तेरा बाप आड़े हिंद केसरी कोनी, हिंद का चांद कोनी, जो मैं इसकी इज्जत करूं। अपनी जबान बंद रख, आगे समझ। आंगली तोड़ भी दूंगा। और पड़े ने रोटी पानी देण तक गई, चा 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 और कर राखी है। हाय, इस पे जोर ला रही, इतने काम करया कर बेटी। भुंडी लाग्या रे न्यू, तू आड़ी छोरी कोनी। तो करण तो लाग रही बेबे काम। बेबे करण लाग रही, उसके बाल कोन धूसैं, तन्ने बेरा है ना। तो फिर के बात होगी माँ, थोड़ा बहुत काम करेगी, बढ़िया है, शरीर ठीक रहूगा, बढ़िया डिलीवरी हो जाएगी, कोई दिक्कत ना होगी। रहण दे घणी दादी पाकण ने तो, तू ज्ञान देई के मन्ने? मन्ने बेरा है कोनी क्याहें का है? शायद, मन्ने तो न्यू लागत है ना, क्याहें का ना बेरा। मैं तेरे हुड पै मारूंगी जचा के, पहले तन्ने रूंगां ने गैल ने बाळ ले अर उरला काढ लिया कर, समझ गई ने? भाणजी माँ, ये कौन सी हरकत है तेरी? अच्छा, मेरी हरकत है? हाँ। थाप दिखे सै के, हुड पै मारूंगी जचा के, मेरा कोनी। तेरा कोई हक ना है, मेरा लोग कहवैं 100 बार, लेकिन तेरा हक के बना है, मेरा कहण का? लोग देश में आई थी तू। मेरे जम्या होगा वो। तो माँ ने समझा ले तू, के हरकत करण लाग रही है? फोन के लाग रही सै, मैं न्यू कहूं पूनम एकली लाग रही सै काम के। अर तू काम कोन करवा दे, न्यू लाग रही बावली की ढाल उरे। माँ। यो गली का घर सै, कोई देखा तो के कहेगा? माँ, या बात तो ठीक है, पर कोई बात ना, मैं कर लूंगी काम। बेटी, तेरे काम ब्याह कोन राख्या, अर बांट के कर लें दोनों जणी, तो तन्ने एकली ने जोर कोनी आवे। आपां किसी के नौकर कोन लाग रहे, अपना अपना कर सकां। हाँ, आगी समझ? बेटी, न्यू नहीं बोल्या करें सैं, बोलना सीख पहले तो, तेरी माँ ने यही शिक्षा दी थी। जिसे थारे लक्षण है, उसे हरकत है मेरी, आगी समझ? क्यों, लक्षण ने क्या हो गया म्हारे? उल्टी ना बोल्या करे माँ। मैं तो नहीं बोल्या करूँ, माँ जिसी बोलेगी उसी सुनेगी। मान भी लिया कर जब किसे की। मैं ना मानूं किसे की। किसे की कोन माने? तो क्यों मानूं मैं? मेरा लोग कमावे है। तेरा लोग नहीं देखूंगी मैं। यो ही मरोड़ सै तेरे लोग की। जाणे इसने दहेज में दिया था, संदूक में घाल के लाई थी लोग, लोग। और लोग भी ना आ रही सै। बेबे तन्ने रील बना दी थी, क्यों? बना लेती अपनी। तो बनाण ला रही थी, आकन दिमाग खराब करे है। गली में सही कहे है माँ भी। तो गली में थोड़ी हूँ, घर के भीतर होंगी। तो दरवाजा तो खुला पड़ा है, बाहर के देखेंगे, के कहेंगे? इतना ज्ञान तो मन्ने भी है। या घणी ज्ञानण सै, तू इसने ना कह, इसके लग गई ना हुड पे, और तेरा होगा ना जद मैं बताऊंगी। जा हाथ नहीं लाण दूंगी बहू तन्ने भी, मान लिए तू। बहम नहीं पाल्या करे। वो तो टेम बताओ किसका हुड पर लागेंगे और किसका नहीं। अच्छा, शक्ल भी है तेरी ओक बरगा थोबड़ आली। चल घरां, भीतर चल। पाटी ना साली, या तो रूह की इनको बरण की देख। बालक ने सर पर दस गया बालक, जबान लड़ ला रही है, नौ काढे जबान इसके। न्यू तो सोचना चाहिए, छोटा बड़ा कह दे, यार माँ, मैं तो रील बनाऊं थी, सुथरी बोल सके थी। इतना हंगा लाया इसने, लोग, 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 लोग हो गया, ढूसिया आला पहाड़ हो गया। ठीक सै, बात कर लिए उससे। कर ली बात, साला दो मारूंगी दोनों गुद्दी में, भाजे कोन ते होंगे ये। तू बैठ जा, रोटी बना रखी सै, रोटी ल्याऊं थी मैं तो। मैं बेटी तेरी मेल ली सूं, गर्मी में ठीक कोन ज्यादा चूल्हा आगे रहना। या हाथ लाओ कोनी उछर संडी। फिर माँ के करूँ, मैं भी बैठ जा, या ना करे ते। तू कम करया कर बेटा। करना ही पड़ेगा। थोड़ा काम करया कर तू, और मैं कर दूंगी, ना करेगी तो। और मैं टींगर ने कह दूंगी, भाई, तेरे ठीकरे न्यारे धर ले, मन्ने इसी बन्नोई की जरूरत नहीं। क्या तो कह रहे, न्यू ही कोनी बेरा, घाट बाध का, ऊंच नीच का, छोटा बड़ा का। सुन के आई हूँ, ले मैं रोटी ले आऊँ, बैठ जा तू। ठीक सै, मेरा सर और दुखण लग। बोल्या भी ना तो मैं को डटूं ना। भाभी। हाँ देवर। थम क्यों करण लाग रहे हो काम? वा कित गई महारानी? भीतर है वा। अर थारे तो डॉक्टर ने भी नाट रहे और घर के भी नाट रहे कि थम काम मत करया करो, और फिर भी इतने इतने गातड़ और हाथ तो धो, वो मशीन न्यू ला रखे के? देवर, धोए तो मशीन में ही है, पर पानी में काढ़े थे, मका तार पोर गेर दूं बिन। और रही बात दूसरी, उसने मत कहा कर काम की क्याहें की भी। क्यों? 1 घंटा माँ गैल लड़ाई करी उसने। उसका तो सींग जाम रहे हैं और उसके सींग तोड़ने पड़ेंगे भाभी, न्यू काम कोन चाल रहा है। मन्ने तो सब ढाला समझा के देख ली, पर उसका दिमाग में ना बैठती। उसका दिमाग में किसे कोन बैठे, थारी थारी नहीं। और मैं थारे तै एक के बात कहूँ, यो काम माँ कर लेगी। इब थमने जरूरत सै बस आराम की, और अच्छा खाया करो और आराम करया करो बस, ना कि यो काम है, यो धंधा सारी उम्र का सै। देवर, मानूं या बात, सारी उम्र का है, पर मेरे आगे माँ लत्या का काम करेगी, घणी अच्छी लागेगी? मजबूरी में बेरा ना के करना पड़ जा, वा तो करे कोनी, वा तो महारानी सै ना, इस घर में महारानी ब्याही आई है, वा बहू कोनी आई थी। अर फिर और कोई नहीं करेगा काम, थारी तो तबीयत रह डाउन। मेरी तो तबीयत डाउन रह है, मन्ने बेरा है इस बात का, पर प्रीति ने ना बेरा, अर माँ ने भी बेरा है, और बूढ़ी लुगाई कितना काम करेगी एकली? भाभी, टेंशन ना लो तुम, अरे इन्ने धरो, मैं आप कहूँ सूं ना, आप सुखा देगी। ले धर दूंगी, और देख लूंगी, वा सुखाओगी कि ना इन्ने। आप सुखा देगी, मैं आ गया नहीं। चलो तुम आराम कर लो, के बात कोनी। आ जा। घणा करड़ा काम कर रख्या से। अरे इस लुगाई ने कती कोन दिखे के, जमा ए आंख्यां पर के तैर गी या तो शर्म ने। सारा दिन हो गया तो सारा दिन खुंड गया। आ गया आप? आ गया मैं तो। अरे न्यू बता। अरे तू न्यू सुनसान बैठी, ठीक से, कम से कम बाहर हांड फिर आवे। ये बाहर ते आई थी, झाड़ू मारी थी बरामदे में को। लुगाई, मैं न्यू ना कहता अक तू घर का काम करे, बोले मैं झाड़ू मारू थी। मैं तो न्यू कहूँ, अपने गोर गली में हांड आवे, उधर पैदल चलेगी ना, टाबर भी ठीक ठाक रहेगा और तू भी ठीक ठाक रहेगी। इतना तो गाजा मचा रहा, झाड़ू मार के मैं हांड के आई थी और थोड़ी देर बैठी थी बे आके, इतने में तू आ गया। अरे, यो झाड़ू वाला काम इसा हो है, आडा बांगा होना, ठीक है। और मैं न्यू कहूँ, ये बोझ भार के काम करे, घर के काम करे, तने कौन कहे है, हैं? घर में प्रीति करण लाग रही ना। प्रीति काम कर ले तो सारा, फिर कहना ही की है। माँ एकली दुखी होई रे बेचारी। जिसा प्रीति ने बनाया ना, उसा प्रीति करे है। और माँ कर ले है, तो एक बात बता, आठ भीड़ में ये घर के काम करया करे है। तो एक बात बता, पूरा दिन ठाली बैठी घणी बढ़िया रहेगी? न्यू बता दे, कितना टाइम से भाई ठाली बैठने का? ये भी रह रहे पाँच चार दिन, ठीक है, और ठाली बैठ ले, पाछे एक भी ना जापेगा है, फिर पाछे कोई ठाली ना बैठने देते ना। हाँ, लामणी भी करवाया करेंगे। मेरे तो कहने की जरूरत कोनी, मैं आपे कर लूंगी लामणी, इसी बैठने वाली मत कोनी मैं। अच्छा, और मैं तो कहूँ भी ना। अरे मेरा गेल लाग रही है, सात फेरे ले राखे से, मेरी जिम्मेवारी बना है। या बात तो सही। न्यू ने देखियो, माड़ा माड़ा मुरझाया मुरझाया मुंह ना करया कर, ठीक से, तेरे का टाबर होगा, वो भी इसा ए होगा। और मैं तो न्यू सोचूं हूँ, अक मेरे वर्गा हट्टा कट्टा होगा, जमा फौज में लागे जा। दुखी हो जाऊं पूरे दिन, ज्यादा थोड़ा ही हो जाए चेहरा। होया करया कर कुछ टाइम ऐसा, लेकिन न्यू हंसमुख रहेगी ना, तो ठीक रहेगी पागल। सब दिन हंस बोल के ही रहूं। अच्छा। और? कौन है भाई घर में ऐसा हंसने बोलने आता ना? मारी। अच्छा, माँ तने चुटकुले सुनाए जानती होगी, हैं? और इसी बढ़िया बढ़िया बात बताओ माँ, ज्ञान की कति। ठीक से, वो सारी बात है। अब न्यू कहूँ, तेरे को और तो क्यों काम हो कोनी, मेरे खातर चाय घूंट बना दे। बना के ले आऊँ, ले मैं इन्हें ले जाऊँ जरूर। अरे इसने तो रहने दे, आप ठा के धरया जागा यो तो। क्यों क्या डाट्या था? फिर समझ में क्या किया आवे? माए, ए माँ, के हो गया ऐसा? पेट में दर्द हो है। अरे और कौन सा ठा ले जाए? चल डॉक्टर के चल, मन्ने बेरा था। आपके मन के खुड़का से भाई, हाँ। ले भाई। आ गए माँ? ठीक हो गया, आ गई बेटा। के टाबर होया? लक्ष्मी आ गई अपने तो पहले चुटकी। ओहो, हो गया नास घर का। क्या थे बेटा? बैठ जा। क्या था के? न्यू नहीं कहा करें। पहले चोट में छोरा होवर, कितनी खुशी होवर, छोरी होगी। इसी बात करे बेटी, छोरा में छोरी में फर्क नहीं समझा करे हैं। और जामण आली के लिए तो उही पीड़ा छोरा और उही पीड़ा छोरी हो से। इतना जोर न्यू ही लगा रही थी माँ, इस पे काम ना करावे, इस पे भारी वजन ना उठवावे, इसने बाहर ना भेजे, इसने बढ़िया खुआ, इसने बढ़िया ढाल राख, और होई के छोरी। बावड़ी बेटी, छोरी हो जिद्दे न्यू कहा रे दुनिया बदरी से, छोरी नहीं हो ते कड़े तो बहू आवे। हाँ, बस तेरे में ज्ञान है, तेरे में और तेरी बड्डी बहू में, तम दोनों ने बेरा सारी चीजां का। या ज्ञान की बात कोनी होंदी बेटा, तेरी माँ ने छोरी जामी और ब्याह दी और म्हारे बहू बन के तू आ गई ने। पहला का टेम और था माँ, इब और है टेम। हाँ, ये तो इसका मतलब भी छोरी नहीं जामे तो रांडे हांडेंगे फिर। और के? जा बावड़ी बेटी, न्यू कहा कर इसके दिन घड़ी दिन भाग, अपने तो न्यू कहा कर पहली चोटकी घर में पोती होगी, मेरे तो खिलावण ने। बढ़िया है, खिलाई चाहिए बस। अब थारा धंधा फूकी जाऊंगी, बस यो ही रह गया है ना। तो छोरी आ गई। तो ठीक से माँ, क्यों बार बार भी एक बात ने बोलने लग रही है? तो धोली ने बुला ली, काम वा कर लेगी बेटी, तू काम की खातर रो है, मन्ने बेरा है। हाँ, ठीक। तेरे कोन करवाऊं किमी? हलवा मैं बना दूंगी, गूंद अजवाइन मैं घाल दूंगी। इब तो तू सारा काम आगे भाज भाज करेगी, इब तेरे गोडे ना दुखे, इब ना तेरे सांस चढ़े। पहले तो दो घड़ी चाली, बेटी मेरे तो सांस चढ़ गए, इब कुछ ना हो तेरे। इब चा चढ़ गया मेरे। चढ़ गया तेरा चा? हाँ, थोड़े दिन में पोती हो जाएगी काम करने वाली। को दिन का चा है। दादी, यो काम तू ना करे, मैं करूंगी। मेरे तो चा चढ़ रहा है बेटा। सही है। हाँ। भगवान रखे। नाराज सै तू, उसका आगे ना कहिए बेटी ये बात। मैं क्यों नाराज होऊं थी? अरे मन्ने मतलब है के थारे ते? अच्छा है, जमाए कोन तू जमाई जिदे? मेरे तो पहले चोट छोरा होगा। तेरे से बांदर हो, लुगाई की जरूरत पड़ेगी। ठीक सै माँ, मन्ने ना बेरा। तन्ने बेरा कोनी जिद्दे तू इस तरह बात करे है। बेरा होती ए बात क्यां नै करे तू? बता ले, पढ़ी लिखी दे, लिया ले, बहू पढ़ी लिखी आगी। आ ले उसके वो पोतड़िए पातड़िए पाड़ूं मैं तो। चल, चल, बाबू रे बैठे। बाबू, राम राम। आ गई लाडो? राम। हाँ। राम राम जी। और ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, थम ठीक हो के? हाँ, ठीक सां हम भी। और मेरी माँ कित है बाबू? बेटा, तेरी माँ तो भीतर है। तेरी माँ की इतनी खुशी हो रही है, धरती पर पां ए कोनी टेकदी। सही कहा बाबू, माँ कै खुशी क्यों कोनी होवे, पहली पोत की पोती जो होगी। हाँ, सही बात है बेटा, लक्ष्मी आई है घर में। या तो है, इब मेरी जगह उसने भी तो ले ली। बेटा, तेरी जगह तो तू ही रहगी, उसकी जगह वा रहगी, लाड प्यार बराबर सै थारा। सही कहो बाबू, पहले मैं एक थी, इब हम दो हो गए, बुआ भतीजी। हाँ। ठीक। इसके पीछे कुछ चाचा चढ़ गया था, बोला, मैं तो बुआ बन गई, मैं चल छोड़ आऊंगा फिर। बेटा, चा तो चढ़्या ही करया करे, हैं? यो दिन तो मालिक दे जिद पावा है, रोज थोड़ी आवा है कोई। सही बात है। चलो ठीक है बाबू, मैं एक बार मिल लूँ। ठीक सै बेटा, मिल ले। चलो। जाओ, चलो, चाय पानी पी लो, बैठो। कुछ ना कुछ सॉल्यूशन तो करना ही पड़ेगा। नू तो इस घर में मेरी कदर ना होवे। जब तै आई हूँ, देखण लाग रही हूँ, मेरे तै किसे नै कोई मतलब ही कोनी। माँ धोरै फोन करूँ हूँ, वा ए बता सके मन्ने कोई इलाज। हेलो। हाँ बेटी। माँ, राम राम। राम राम। ठीक ठाक हो? हाँ, ठीक हूँ। अच्छा, और रोटी खा ली माँ? हाँ, खा ली रोटी। या तो कई दिन में फोन आया बेटी का। तम तो याद करो कोनी। ए बेटी, एकली जणी हूँ। आ तेरी भाभी का तन्ने बेरा है, इसा ही काम बने उस पे। सारा काम मेरे पे पड़ रहा है। अच्छा। तू बता, ठीक सै ना तेरी सासू, सुसरा, तेरी जिठानी? माँ, तन्ने उन तै मतलब है के मेरे तै? ये आणा शाणा हो गया के उसका किमे? हो रहा है आणा शाणा। के होया, ये छोरा हो गया के? छोरी होई है। ए जाए, छोरी होई सै। है तेरी के डला पड़्या। तन्ने बेरा है माँ? हाँ। इनने मेरे तै इतना दुखी कर राख्या है, कोई वैल्यू कोनी इस घर में मेरी। कितनी वैल्यू कोनी? कत्ती भी वैल्यू कोनी, सिर्फ ये मतलब राखैं बड़ली बहू तै, सब किमे उसके हाथ में दे राख्या है, घर का, बाहर का, सब किमे। मतलब मेरी भी किमे होनी चाहिए माँ। हाँ, तो इसा काम कर ने तू, तेरी कदर हो। तो के करूँ, तू मन्ने इलाज बता ने कोई। ए लुगाई धोरै 100 बात हो सै, तन्ने एक भी कोनी आवे। मतलब? मतलब के, तू भी माँ बन जा। मैं किस तरह माँ बन जाऊँ माँ? मेरी बात समझी कोनी तू। अब्बल सारा नून गेर के पानी पी के उल्टी करण लाग जा। Our new कह मेरे भी बालक सै, देख तू। मतलब झूठ मूठ की माँ। झूठ मूठ की माँ? अच्छा, नू बता माँ, अगर इनने फिर भी मेरी कदर ना करी जब? ए तू एक बस चालू तो कर काम है, अगला काम मेरा सै। ठीक सै माँ। अर माँ नू बता, इसका के करना है? इसका के? तेरी सासू के इसके प्रति जहर भर दे, टींगरी होई सै देख। हैं, मैं तो दवाई ल्याऊंगी अपने पीर तै, मेरे तो छोरा होगा, छोरा होण की दवाई दे म्हारे गाम में, ये ले, 100 बात। टींगरी का के तो कदर के और, तू भी मन्ने न्यू लागे कई बै, तू मेरी कोनी। ठीक सै माँ। घर में पैर जमाण खातर के बेरा के के करना पड़ ज्या सै। तो माँ, तमने बेरा है, मन्ने इन चीजां का ना बेरा, जब थारे तै सलाह लेऊँ मैं। तेरे ती बता दी एक बात, देख, मन्ने काम घणा है, तन्ने छोटी छोटी बात बता दूँ, तावली तावली। एक तो तू रोज फोन करया कर मेरे धोरै, एक तू मन्ने न्यू बताया कर उनका घर में खबर के है, ठीक है? अर तू तेरला काम चालू कर दे, आगे फेर बता दूँ, ठीक सै? इब मैं डांगर बांध आऊँ। अच्छा, अच्छा, माँ, मैं नू कहूँ थी। हाँ। के मैं घर नै आ जाऊँ के? ए घर नै पाछा आइए, मैं ले आऊंगी घर नै। तू एक बार झूठा प्रेग्नेंट आला वो कर, ढोंग रचा, आ फिर मैं ले आऊंगी। न्यू कह के अक छोरा होण की दवाई देवे है, अर फिर तन्ने बेरा है, अगला काम मेरा, तू यही मैं काटू हूँ। ठीक सै माँ। माँ ने इलाज तो सही बताया है। भाभी, ठीक तो है ना तू? हाँ, ठीक हूँ प्रीति मैं। और लाडो? लाडो भी ठीक है। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, इब आपने काम करण की कोई जरूरत कोन्या। प्रीति, इब तो मेरे तै काम बणै भी कोन्या। मैं एक महीने तक उरे हूँ, आप टेंशन क्यों लेण लाग रहे हो? ठीक सै वा बात है तेरी, पर थोड़ा देही में फर्क सा हो जाएगा, तो मैं गैल लाग करवा लिया करूंगी काम। क्यां तै? जद मैं रही, भाभी रही अर माँ रही, आपने के टेंशन है? ठीक सै जब। आप तो डेढ़ दो महीने आराम करो। मैं न्यू कहूँ थी, माँ कित जा रही है? माँ तो रसोई में है। रसोई में? हलवा बनाण लाग रही है आपकी खातर। मैं कहूँ थी थोड़ा सा मेरे ते भी दे दिए। ना, तन्ने कोन देऊँ, मेरी बहू खातर बनाऊँ हूँ कह। के करे, माँ ना तो आवे ही है। माँ का ध्यान राखिए, कदे एकली दुखी हुई रहे काम में। क्यां तै, मैं रही जद काम करवाण ने, मन्ने वो हलवा बनाणा कोनी आता, जद मैं कह दिया माँ ते ही, माँ तू बना दे। तेरे सासरे में सब ठीक है ना? हाँ, सारे ठीक है, सारे राजी हो गए जद बेरा लाग्या ना आपका छोरी होगी पहली पोत की। मो एक तो मैं थी, एक और आगी मो। और बुआ भतीजी होगी दो। और कैसो? एक बात बता, इसका नाम के धरेगी तू? इसका परी रखूंगी। परी? और क्या तो? भाभी, परी नाम सुथरा तो है ना? प्रीति, परी नाम तो बढ़िया होगा, जो तेरे नाम राशि है। तो ये देख, मेरा नाम प्रीति हो गया, और छोटली भाभी का भी नाम प्रीति हो गया, और इसका परी, तीनों की एक राशि हो जाएगी फिर। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मेरे ती माड़ी चाह बना के ल्या दे ने। ओ, चाह कोनी पिया करे। प्रीति, मेरे सर में दर्द हो रहा है, थोड़ी एक घूंट दे दे बना मैं के। सर बोच दूंगी, लेकिन चाह कोनी पिया करे, इस पे भी असर होगी वा। जापे में पी लिया कर थोड़ी बहुत। अच्छा, न्यू कह देना मेरे चाह आले कीड़े जाग रहे हैं। चाह बना ना डट्या जाता ना, बेरा ही बात का तो। चल ठीक सै, मैं ल्याऊँ हूँ बना के, ठीक? ठीक। तू कर आराम। ठीक। देख कितना खर्च हो रहा। रोज आवां, पाड़ की कोन जा, देख ले। बाबू। हाँ। एक बात सै। हाँ। तू भी आज इस बागवानी तै बाहर लिकड़ै कोन्या। तो के करूँ? मैं न्यू कहूँ। हाँ, बता। वो छुच्छे का टेम लो आंता जा है, बता किस ढाल के करां? तेरी खुशी में खुशी है हमारी तो। तू बोल, तन्ने के करना है? भाई अशोक। तो मेरी खुशी में खुशी। हाँ, आ जा संदीप। के रुक्का रुक्का मारै था? अरे वो तन्ने हलवाई धोरै क्यां खातर फोन मिला राखे सै? न्यू ला हलवाई धोरै भी आंदे हाण मन्ने वो मिला था अशोक टेंट आला। न्यू ला रे भाई, जगह जुगह करवा दी के साफ? अरे उन ताईं तो कह राखी है, सै कोई काम है। नहीं बता दे किसा काम सै, प्लाट भी खाली करवा दिया, तन्ने तो सारी इसमें घबेल पड़वा दी। के बात सै बाबू, मन्ने भी तो बताओ किमे। अरे मेरी बात सुन, यो हलवाई कर दिया, टेंट कर दिया है, और वो डीजे वाला तेरी जाण का है ना? हाँ। 26 तारीख की उसने कह दिए। 26 का? अरे तेरे सुसराड़ी आवेंगे छुच्छे के लेके। अरे गाम में न्यू तो बेरा पाटै, अक फलाणे के छोरी होई थी, आगे जलुआ पूजन सै। बाबू, ये तो कुलड़ी में गुड़ फोड़ रहा भाई। देख। भाई, तो पहले बता दे ना, तो मैं कसौती ढाल तैयारी खींच दूं। और हाँ। छोरी का जलवा, रुक्का पाटा गाम में ले भाई, ना। प्रीतम के बालकां ने तोड़ पाड़ बड़ी दिया। अच्छा काम करया है ये तो। हाँ। और न्यू सुन, एक वो जागरण सा भी करे लेंगे, उनने कोई पार्टी वाला हो तो कोई बढ़िया सा बुला लिए भाई। भाई, पार्टी वाले जाणकार सैं बाबू के। अरे उनने मैं कह दूंगा, ठीक है, टेंशन ना ले तू, तेरा जी करे ना वो कर, अपने छोरी हो रही है। और भाई, क्या ये चीज की ठाट बाट तो होना चाहिए सारा काम। रुपया दे ली तै, और क्या है तो सारा सुथरी ढाल लगावांगे, और बढ़िया पहले करवा दें जागरण और फिर भंडारा। हाँ। और बढ़िया फिर डीजे बजवा देंगे। हाँ। अरे तो मन्ने क्यां की चिंता है, नी ना बाबू खड़्या, नी ना भाई खड़्या, अरे मैं तो न्यू चौधर के फार्म भरूंगा। अरे बाबू। भाई, और सही है, और वो क्या करे, भागवान के घर ना हो छोरी और निर्भाग का हो छोरा। हाँ, सही। आपां तो भागवान हो गए भाई। और सुन, टेलर ने कह के ना, जमा सफेद कुर्ता पजामा सिमवा दिए। ओहो हो, चिंता ना करे भाई, और कुर्ते पजामे तभी पहनण लाग जा, छोरी का बाप हो गया। अच्छा है। और के? अरे भाई ठीक है, ठीक। और दिन मत लिकड़ ले, सुथनी कोनी सुथरी लागदी। मन्ने बेरा है, जितना इसका छोरा नहीं हो लेगा ना, ये नहीं ताने मारेगा मेरे पे। भाई, मैं भी न्यू चाहूँ, ऊपर लतिया दुआ करूँ, मेरे भी छोरी हो पहली। अरे छोरे तो सर नै फोड़ेंगे, आपां कौन से बलार में थे, ईब लागे सां, ईब ठीक हो सां ना, बाबू ने सारी उम्र संभालने। बेटा, छोरी भी उस घर की और छोरा भी उस घर का, कोई भेदभाव कोनी होंदा। बाबू, सही कहण लाग रहे तुम। उन्ने दर्दां तै छोरी और उन्ने दर्दां तै छोरे, पर मैं तो या कहूँ, छोरी ने बढ़ावा दो, पढ़ाओ, लिखाओ। आज के दिन के कोनी करदी छोरी, वो कहा कर, बूढ़ले कहा करते, आजकल भाई जहाज उड़ा, तो पायलट भी छोरी ही सै। ये बता, यो छुच्छे वाला प्रोग्राम कर लेगा पहले सुथरी ढाल। रहण देख बे, स्कूल में जाण जोगा हो जाण दे, और फिर मैं न्यू देखूंगा तू किसी छोड़ छोड़ के आग रखा उसने। भाई, मैं तो दाऊं लाडो कोडा तै, लाडो सै या। तू जा, ठीक है। उस ओर चल जा। उस डीजे आले धोरै, मन्ने कोनी बेरा कौण सा तेरी जाण पहचान का। मैं करवा दूँ, और मैं अशोक धोरै और कहूँ, वो करवा देगा काम, ठीक सै? तू टेंशन ना ले, बैठा देखी जा, ये म्हारा काम हम आप जचा लेंगे। अरे वो ठीक है, तेरा नाम राशि भाई, वो करवा ही दिए तू, टेंट आले तै कह दिए तू। टेंट आले तै कह दूंगा, ठीक सै, वो ढमढमा, वो बाजेगा, दे दुगड़, दे दुगड़। अरे वो स्टेज आला सिस्टम करवा देंगे। अरे वो खरे रहता ही कह रखी है, वो आ जाएगा। ना बाबू, उस आला की बाज देना, मैं आप कर लूंगा। कित्ते भी गया। ए, सावित्री। हाँ। राम राम बेबे। राम राम, मैं तेरे बधाई हो, तन्ने पोती हो रही है। भाई, तन्ने बधाई हो, मैं तेरे धोरै चाहती हो रही। बता, के काम? शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। हाजिर। मैंने को थी, मैं हाँ, दसोटन करण की बताऊं, टाबर। छोरी का? छोरी का, पोती का। ये क्यों डूब रही सै सावित्री? क्या तै? ये छोरियां की भी कोई दसोटन करया करे? हाय, न्यू बोली कुआ पूजन करांगे, सारा सूण मनावां माँ, फिर वाए बात सै, बालकां की खुशी मेरी खुशी बेबे। ए, पहली पोतगी छोरी होई सै, ऊं तो छोरा तै कम कोनी, पर ये मुंड काढोड़ी भूंडी हो सै। ए बेबे, घरां आई छोरी लक्ष्मी हो है, अर पहली चोट होई सै, अर मनाण दे सूण। सही कहे बेबे, घरां आई छोरी लक्ष्मी हो सै, पर लैन लागी ना छोरियां की, तो फिर लिछमण नाचेगा। अर बिना भाइयां की छोरियां के धणी कोनी होया करे। आई समझ में? जे छोरी छोरी होए गई तो छोरा भी चाहिए झोला टेकण ने। हाँ। और जिसका झोला टेकण ने ना है भाई, उन छोरियां की कदर कोनी होंदी। जमाई आवन जी बेरा है, आड़े वो कमांडेंगे, कित्ते देगी तू धन अर कित्ते देगा तेरा छोरा, प्राइवेट नौकरी करे सै। हाय रोशनी, हाँ। तन्ने तो घणी बात कह दी, तू इसका मतलब सह दे है के आगे ही बताण लागी, भाई उसका छोरे होए कोनी के, जामण तो रहेगी वा। बेबे, स्याणे आदमी न्यू कहा करदे, अक घणी छोरी की खुशी ना मना करे। मन्ने तो ले मेरे के घर तक खर्चा लग गया, मेरे लेखा जे बेबे, सारा गाम की चूल्हा न्यूंद कर दे। चूल्हा न्यूंद करांगे। बढ़िया है बेबे। हाँ, चलो। फिर तो नाचण दे लिछमण अर लिछमी ने दोनों। दोनों नाच ली, अपन के कमाणा सै। जो टाबर न्यू कह दे, भाई, मैं अब खर्चा लावांगे। फिर तो बेबे, एक बात सै, मैं भी दामण पहर के आऊंगी नाचण ने डीजे पे। दामण पहर तू, कड़ी कड़ी सलकड़े पहर, तेरे कौन रोकेगा, बता क्या ना, कड़ी तो बेबे छोरन करवा रखी सै, देख। हाँ, बस पर तो दामण पर दिखे ही खूब ये। हाँ। फिर इब तू मेरे कान चलेगी कि मैं तेरे कान चालूं? ना बेबे, मैं तो पिलसण आले के जाके आऊं, मेरी पिलसण का बेरा पड़ गया। मैं तेरे धोरै जाती, चल, यही बात बताण चल, तेरी भी आ रही है के पिलसण? पिलसण मेरी क्यों कोनी आओ, तेरे तै बड्डी कोनी सूं। बेरा पाड़ आऊंगी भाण। बेरा क्यों, ले आऊंगी, चल। ठीक सै बेबे। नू बता धोली, जो तू बात बताई जा तेरे सासू ससुरा की, वे साची है के? एकदम साची है, बहुत ख्याल रखे मेरी सासू मेरा। अच्छा है। थम बताओ। बढ़िया है, चलो, किसी का तो ध्यान रखा है। न्यू क्यूकर बोला भाभी, के बात होगी? हक्की में ना। अर नू बता, किसी की चाल रही है उनकी ड्यूटी? जमा बढ़िया चाल रही है, इब काल परसों तो आके गए हैं। के बात, तेरे तै मिले कोनी के भाभी वे? अर तेरे हाथ कुछ और कह है, तेरा मुंह कुछ और कहने लग, कोई बात है के? ना ना, किमे बात कोनी। अर तू के कह, मिलण की? कित टेम है उनने? किसे ने टेम कोनी के मेरे ते मिले। नहीं भाभी, न्यू क्यों बोलण लाग रही है? सारे राजी खुशी तो बोल रहे तेरे गेली। यही बात तो समझाण लाग रही हूँ। सारे के सारे राजी खुशी रहे हैं, सारे आराम ते रहे, कोई दिक्कतें ना है। अर तने एक बात और बताऊं? बताओ। इब तने फेर आणा पड़ेगा एक डेढ़ महीना खातर। मतलब भाभी, के कहना चाहो तू? समझी ना के तू? मैं क्या तो समझूंगी, साफ साफ बता दे के बात है। प्रेग्नेंट हूँ मैं अभी। सच्ची में? हाँ। फिर तो डबल खुशी हो जाएगी। वाई चीज तो मैं समझाऊं हूँ, लेकिन तू भी कती भोली है, समझ ही ना आंदी तेरे बात। तो मन्ने के बेरा पट्टे भाभी, मन्ने बता दिया यार। फिर तेरा किमे खाण ने जी करे है के? ना ना, इबे तो किमे खाण ने जी ना करता, अगर करेगा तो मैं तने बता दूंगी। मैं जब भी तेरे ते पूछूं थी कि तेरे सासू ससुरे उसे ही हैं जिसे तू बताया करे कि तने भेज देंगे एक डेढ़ महीना खातर। ना ना भाभी, वे कुछ ना कहे, और जब तू 2 महीने पहले बुलाओगी ना तो मैं जद भी आ जाऊंगी। चलो, बढ़िया है। चल, थोड़ा घाम लिकड़ रहा है, घाम में लेके बैठ जाऊं थोड़ी देर। ओहो, चल बड़ी महारानी, बस तने यो ही काम है, इस छोरी ने खिलाना और उस खाट पे पड़ी रहना। और तो नौकरानी मैं लाग रही हूँ और मेरा लोग लाग रहा है, जो इस छोरी का और तेरा पेट भरण लाग रहा है। के बात, अम्बल पेट लाग रहा है के मारे? वो है कमाई जाओ बस। बेबे, या के खावे है? माँ का ही तो दूध पीवे है। माँ का दूध पीवे या? या सारे घर ने खाण लाग रही, जब की आई जब तक कलेश हो रहा है इस घर में, और के कराओगी वे? मन्ने तो न्यू लागे इस घर में कोई सा ना कोई सा मरेगा, जब जाकर आंध घटेगी। पागल हो रही के प्रीति तू? सही बोलण लाग रही हूँ मैं, पागल कोनी मैं, पागल तो तुम हो रहे हो जो छोरी गेल गेल हो रहे हो। बेबे, किसी बात करण लाग रही है? जिसी इसकी मैं हूँ ना माँ, इसी तू है। अरे या तो खुशनसीब है बेचारी, जो इसने दो दो माँ मिली। मैं इसकी माँ? ना ना, मैं इसकी माँ मूँ कोनी। और तुम इस खातर डीजे बजवाओ हो? वो भी पूरे गांव में। शर्म आओ तमने, कोई ना बजवाया करे छोरी के ऊपर डीजे, और तम डीजे बजवाओ हो, कुआ पूजन करवाओ हो, बेशर्मो। क्यां के बेशरम हो प्रीति, दुनिया करे है, अर भाण बेटी सबने प्यारी होया करे, अर या तो कन्या माता है। काम करूं, इस छोरी ने खत्म कर दूं, ना किमे खर्चा लगेगा, ना इस घर में कलेश होगा। प्रीति, प्रीति, छोड़ दे छोरी ने। बेबे, बेबे, माँ, माँ। के हो गया बेटा? प्रीति, के हो गया? के हो गया मेरी लाडो? के बात हुई है? प्रीति, के हो गया? प्रीति, के हो गया? भाभी, के हो गया इसके? हैं? ले, खड़ी हो। माँ। के बात होगी? डॉक्टर के ले जाएंगे। खड़ी हो। देख के बिजली पड़ी सै। होया के न्यू? के बेरा भाई? बतांदी भी तो कोन्या भाभी। संदीप। भाभी के बताओ थी, बतानी तो हमने पड़ेगी। अरे। बैठ जा आराम से। के बताई डॉक्टर ने? टूट फूट होगी किमे? माँ। माँ, रोण क्यां लाग रही है? किमे बतावैगी के? भाई, माँ पै ना बताई जा, मैं बताऊं। जो या फंड रच रही थी ना कि इसके पेट में बालक था, साचे था, पर वो इब खराब हो गया इसके लखणां कारण। बेरा ना के करया है, के नहीं, के खाया, के पिया है, बतांदी भी तो कोनी डाकण। देवर, इसने कुछ ना खाया पिया, या मेरी छोरी ने मारण खातर चालै थी, अर मन्ने इसके धक्का मार दिया जब इसका बालक खराब होया है। मन्ने सदा अपनी भाण मानी है या, पर या तो मेरी औलाद की दुश्मन होगी। के कहण लाग रही है भाभी, के कह है? हैं? बेटा करे। अरे मुंह ना तो खोल ले बे। करे तो रोज क्या कर दी बेटा यार? सही कहण लाग रही दीदी। सही कहण लाग रही है। अरे तन्ने म्हारे घर ने भी लिया आया। खड़ी हो। भाई। संदीप। हाँ? अरे मेरी सीता बरगी भाभी, अरे तन्ने यो करे तू, हैं? अरे डूब के मर जा। अरे तू लुगाई है के? अरे छोरी हो के? छोरी की दुश्मन हो, उसने मारण चाले थी। किसके ऊपर है? के बात से, किमे बात भी होगी? बात तो मन्ने बेरा पाट गया ना, या मेरा कभी रो थी, खर्चा ना लगाइयो, छोरी है या, दांव लगावांगे, पर ईब तू इस घर में ना रहेगी, जिब खर्चा लगेगा। मैं एक मिनट भी कोनी राखूं इसने। तू पागल हो रहा है, हैं? भाई। बेइज्जती करवाओगा? अरे या किते छोरी ने मार देंदी। अरे अरे कड़े बड़दे आपां। मैं न्यू पूछूं हूँ, हाय, इस नन्ही सी जान ने तेरा के बिगाड़ा था, हैं? इस घर में पैदा होगी बस, तेरा यो ही दुख था। तड़के छोरी तेरे हो जाए जिद, अरे कित बगा दे तू? इसके घेटी में गूठा दे थी, तेरे माँ बाप ने तेरे क्यों दिया ना, हैं? म्हारे भी फोड़े तने और उनके भी फोड़े। जी, मेरे में गलती होगी। बालक बुद्धि थी मेरे में, लेकिन ये सारी समझ आ गई। मैं इससे जला करती कि सारे घर में बस इससे ने पूछे, मन्ने कोई ना पूछता। तन्ने न्यू बेरा क्यों पूछे है? हैं? सुबह 4 बजे उठे सै, रात के 10 बजे बेचारी ने काम करदे करदे जिब पूछे है। तू आगे आगे काम कर, तन्ने पूछेंगे, पर काम होवे जिब न तेरे पे, तेरे पे तो फोन चल रहा है, 24 घंटे फोन चलवा लो। बेटा, काम ना करवा चाहिए, सुथरी ढाल बोल दी जा तो भी अट कोनी। सुथरी ढाल तो इसका मुंह में जबान ए कोनी, सुथरा बोलना कड़ तै गया, इन्ने माँ तो माँ नहीं समझी। और भाई, बात सुन ले, मैं मेरी छोरी लेके आड़े कोनी रह सकता। भाई, तै किस जगह, तेरा घर सै, काढूं तो मैं गा इसने। ना। या छोरी है मेरी खातर, ना कि या, या मेरी कुछ नहीं लगदी आज का दिन। लिकड़ जा। तन्ने बेरा पाट गया ना, खुद का बालक खोण पर कितना दुख हो सै। अरे तन्ने डाकण दुख भी क्या होंदा होगा, मन्ने तो भरोसा भी कोनी है, मगरमच्छ आले आंसू होंगे तेरे। माँ, कहूँ नहीं इन्ने, होगी मेरे में गलती, कित जाऊंगी मैं? कित जागी? जाऊंगी? कुआ में पड़ जी, झेरा में लिकड़ जी, मन्ने कोई मतलब कोनी, मैं इसी लुगाई ने राखूं ही कोनी, जो घर के आदमियां ने मारण चाल दी हो, डाकण हो। बेटा, कोई बात कोनी, बालक से होगी गलती, अर घणा छो ना करे, जो होनी हो ने, वो बलवान हो से, होके रहा करे से। माँ, या कोई मतलब कोनी होया, मतलब या बात होनी पर टाल दी, करे कोई अर भरे कोई। अरे मैं बेटा, मेरी गलती का पश्चाताप करण तो लाग रही हूँ। कर लिया तन्ने गलती का पश्चाताप। करे तो याए थी बेटा, अर भरे याए से। ये मेरा पोता पोती और हो, दूसरा के आंगन में खेला रे, उसने खोया ही बेटी, बड़ी बात लगी तन्ने तो। बस ठीक है माँ, न्यू कहा करे हैं, गलती कर दे माणस, उसने एक तो मौका मिल्या करया करे। और बेटी, तेरे खातर या न्यू सोच लिए, आखिरी मौका है यो। बेटा, बहू ते तो गलती हो ही गई, लेकिन तू इसते भी बड्डी गलती करण लाग रहा है। कित जागी इब? हैं? बाबू, हवन की आग भी ठंडी कोनी होई है। छोरी खातर हवन करवाया था, अर या डाकण उसने मारण चालै थी, हैं? कोई बात नहीं। अरे कड़ै जगह थी, मैं तो किते मुंह दिखाण जोगा भी ना रहूं। अरे के संदीप की बहू ने उसकी भतीजी मार दी। बाबू। बेटा, बस। बालक सै बेटा या भी। संदीप। अर होगी इससे गलती, और गलती का पछतावा है इसको। ओ भाई। संदीप, तू छोरी पे खर्चा लगाण की टाल मारिए। बावली हो रही है तू। बेबे। हाँ। माफ कर देना मन्ने, होगी गलती। मेरी छोरी है या, वो तो बस मेरी आंखां पट्टी बंध रही थी, इब खुल गई। कर दे माफ, टाबर आखिरी नहीं आ गई। संदीप। मन्ने तो सदा ही अपनी बाण समझी तू, मन्ने दूसरी ना मानी कदे भी। गुस्सा में क्यों, मैं कौन दे रहा? संदीप। जा। भाई, कम से कम न्यू तो सोचनी चाहिए। चल भाई, कोई बात कोन्या। जा। चलो भाभी। ठंड मार जाएगी। दुखी राखी।